भगवान महावीर भगवान की जय हो। मुनि श्री प्रणम्य सागर जी महाराज जी की जय हो। श्री वर्धमान जिन देव पदारविंद युग्म स्थितांगुलि निकांशु समूह भासी प्रद्योतते खिल सुरेंद्र कीरीट कोटि भक्त्या प्रणम्य जिन देव पदं स्तवीमि नाहं कृतेऽहमिति नात्र चमत्कृतेऽपि बुद्धिः प्रकर्षवशतो न च दीनतोऽहं श्रीवीरदेव गुणपर्यय चेतनायां सल्लीनमानसवशः स्तुतिमातनोमि उच्चैः कुलप्रभवता सुखसाधनानि सौन्दर्यदेहसुभगद्रविणप्रभूतं मन्येन मोक्षपथपुण्यफलं प्रशस्तं यावन् भक्तिकरणाय मनः प्रयासः तस्मादहं शिवदसाधनसाधनाय भक्तिर्वशीकरणाय स्मदुद्यतोऽस्मि नो चिन्तयामि निजबुद्धिकलासु शक्तिं तुक्निस्रोऽपि भवति मातृवा समक्षि सामायिके श्रुतविचारणपाठकाले यः सन्मतिं स्मरति नित्यरतिं दधानः तस्यैव हस्तगतपुण्यसमस्तलक्ष्मीं दृष्ट्वा न कोऽपि कुरुते त्रिबुधस्तथैव सूते च यो जिनकुले स हि वीरवंशो वीरं विहाय मनुते निकुलाधिदेवम् आलोकमापि जगति रविः प्रचण्डं जाते अन्धवत् भ्रमति वा किल कौशिकः स रागादिदोषयुतमानसदेवतानां सेवा किमपि तिशयं न ददाति कस्य सेवां करोतु जिनकल्पतरुः सदैव सेवा किमल्पफलदापि फलापि तस्य ये व्यन्तरादिसुरभावनि देववृन्दाः कृत्वा तु यस्य नमनं सुखमाप्नुवन्ति देवाधिदेवशुभनाम पवित्रमन्त्रो व्यायन्तनिष्ठमखिलं किमु विस्मयन्ति आस्तां सुदुषं सुकलकालकालस्त्वन्नामदर्शमननं प्रतिमाप्यलं स्यात् हस्तङ्गते गरुडमन्त्रविधानसिद्धे कालादिसर्पयोगकेन किं स्यात् रागादिरोगहरणाय न कोऽत्र वैद्यः कर्माष्टबन्धविघटाय रसायनं तत् यो यन्न वेत्ति न स तत्र मतं प्रमाणं वैद्यस्तमेव तव वाक्षरसायनं तत् शस्तास्त्रभूविकृतिलोहितनेत्रवन्तं क्रोडीकितागममतार्थविरूपरौद्रं देवं वनन्ति जगति प्रविजृम्भृतेऽपि चिद्बोधते शसि सति किम् अन्धता वा पुण्योदयेन तव तीर्थङ्कराख्यकर्म महात्म्यतः कलिलिघाते विधिप्रणाशात् तीर्थोदयो भवदिहात्महिताय वीर पुण्यदुषेर्नुमहिमा कथमभुपेतः गर्भोत्सवे प्रतिदिनं पृथुरत्नवृष्टिर्जन्मोत्सवे सकललोकसुशान्तिवृत्तिः सर्वातिशायन् गुणशशजन्मनस्ते सूक्ष्मेण कुगणितुं गुणतां तु शक्तं निस्वेदताशस्तु वपुषमलशून्यता ते स्वाद्याकृतिः परमसहननं स्वरूपं सौलक्ष्यसौरभमपारसमर्थता च सप्रीतिभाषणमथा समदुग्धरक्तं क्रोशं चतुशतमिलफलके सुभिक्षः शून्यश्च जीववद्भुक्त्युपसर्गताय विद्येश्वरः खगमनमनखकेशवृद्धि छायाविहीनमनिमेषमुखं चतुष्कं जन्मक्षणे प्रथितपर्वतमन्धराख्ये सौधर्मदेववित्स्नप्नोपचारे आनन्दनिर्भररसेन सुविस्मितः सन् वीरं चकार तव नाम सुरेन्द्रमुख्य क्रीडाषडे सुहृतुके सहशैशवेऽपि आयात एव भुवि सङ्गमनामदेव
नागस्य रूपमवधार्य भयाय रौद्रं निर्भीर्भूर्मेति वीरिति प्रसिद्धि शङ्कां निधाय हृदि तु गगनं चरन्तौ रिद्धीश्वरो विजयसञ्जय नामधेयो त्वमीश वीक्ष्य लघुदुरत एव हर्षात् प्रचार्य सन्मति सुनामगतौ विशङ्को तीर्थेश्वरा विगतकालचतुर्थी अस्मिन् सन्दीक्षिता बहुलसंख्यकभूमिनाथे जानन्नपो त्वमगमो न हि खेदमेको वांशमुद्विदर्शवर्षमभिविहर्त्य प्राप्तोषयोक्षं मातृकषाय चतुर्यो मतेऽपि वृद्धिमुपि याति परं चरित्रं त्वं वर्धमान इति नाम भुवि प्रपन्नो न्यासे प्रभाव इहि नाम निभावमुख्यात् दीक्षोत्सवे तपसि लीनमना बभूव चैको भवान् प्रविजहार सहिष्णुयोगी उज्जयिनिके पृथ्वनि समधात् समाधि मुग्ररूपद्रवसहपति वीरसंज्ञा या बन्धनैष विविधै किल सन्निबिद्धा सम्पीडिता विलपिता समयेन नीता भक्त्युलसेन विभुतां प्रविलोकमाना सा चन्दनागतभयादवलोकनेन ज्ञानोत्सवे शुभदतीव सभा पृथ्वीया तत्त्वोपरि जनिस्पञ्चसहस्रदण्डान् मिथ्यादृशां न भवतु मुखदर्शपुणे मुच्छाय एव भगवन् सुविराजमानः मान्योद्भतः सकलवेदपुराणवेद्यो मानादिभूस्तु जिनबिम्बमथेन्द्रभूते मानो गतो विलतामवलोकितेस्ये सामर्थ्यमनिपुरुषेषु न दृश्यते तत् साक्षात् विलोक्य सचराचरविश्वमन्तः कैवल्यबोधवदनन्तसुखस्य भोक्ता यैर्मन्यति जिन सदा परमात्मरूप मिथतं कथं विद्भवेयुरिहार्थयुक्त त्वं चित्क्रमाकं अभ्यन्तरे बहिरपीश विभासमानो विश्वं तिरस्कृतमहोत्रचिदर्शिषेतत् हे ज्ञात्रिवंशकुलदीपकचेतनायां यत् सद्विभाति यदसन्न विभाति तत्र त्वं चित्क्रमाकं विवर्त विशुद्धियुक्त स्वात्मानमात्मनि विभावे विभावमुक्त वैभाविकं वपुरिदं जन पश्यसि स्वं सम्यक्त्वकारणो भवतु परेषां क्षत्रत्रयं वदति ते त्रिजगत्प्रभुत्वं शास्ति स्वयं न मुखतो मदगर्वशून्य सत्यं स्वतां विधिरं हि पराक्रमाणां वीर्योजितेन्द्रियमना भगवान् सीतं सिंहासनोपरि विराजितुमत्र लोभात् वाञ्छन्त्युपैशतकिर्भुवि चित्तलोभात् लाभेऽपि तस्य चतुरुङ्गलमूर्ध्वमेति निर्लोभता वद भवतुलिता क्व चान्यैः ऊर्ध्वं मुहुर्गतियाचिचनिं निवृत्तिं मायाविनां तु मनसा समवक्रवृत्तिं तेभ्यस्तनु सविभाति तु चामरोध्यो मायातिषु निहृदयो भवदन्यनाना अस्मिन् भवे भवे निरोषविभावभाजी चैतन्यवत्तपि मुखं न बिभर्ति तेजः भामण्डलं हि परितो तव भासमानां यद्वीरवक्ति भवि सप्तभवानुगाथां चित्रं विभो त्रिभुवनेश चिनेश वीर न्यूने त्वयि दूर्ध्यासिरतेन देव दिव्यध्वनिं तदपि कणितुं तु भव्या आयान्ति ते रतिवशादनुयन्ति हास्यं साम्यप्यत्वपि रतिशोकमतिं विहाय वैडूर्यपत्रहरिताभमणिप्रशाखः सम्प्राप्य नाम लभते विटपोऽपि शोकः शोभां न रोपि यदि किं तव भक्तितोतः यान्ति क्व भो भविजनभयभीतवश्यात् कुर्वन्ति किं निझतिं च जुगुप्सया वा सम्प्राप्नुवन्तः भयतमभयप्रसिद्धः पादद्वयं वदति वाद्यदुन्दुभिस्ते पुष्पाणि सन्ति सकलानि नपुंसकानि हर्षन्ति तानि वनिता नरसङ्गो योगात् कामाश्रिवेदसहिते पतति हि कामं देवेन्द्रपुष्पपतनाच्छलतोऽभिमन्य तीर्थङ्कर प्रकृतिपुण्यविशीन भूमि दृष्टातिकाण्डमणिकाभरणैककान्तः स्वच्छाच भावं सुरैर्विहितोपकारा धान्यादिपुष्पविभवैर्हसतीव नारी वायुप्रभुपथविहारदिशानुसारी वायुसुगन्धघनमिश्रितसौख्यकारी वायुसुगन्धजलवर्षणचित्तहारी वायुसुरश्रीदशराजनिदेशधारी न्यासो ह्यत्र चरणस्य विनिर्मितानि पद्मानि सौरभमयानि स्वर्णकानि देवेन भासि विहृतकुसुमार्पितानि ध्यानान्मनापि यदि मेऽपि किमद्भुतानि
दिव्यध्वनिर्विहेतु यस्य मुखारविन्दादर्धं च तस्य खलु मागधजातिदेव दूरं तु वीरसहजेन विसर्पयन्ति मैत्रीमिथ सदसि भूरि विभावयन्ति नैर्मल्यभावमभितो धरति समाप्तं दिगराजिका दशक गगनं दश विभो गगनं विधुल्ये सर्वर्तु पुष्पफलपुरिद्भुरुहास्य व्यवहानमर्पितसुरोदयतः करोति नाशैर्वशः प्रसनं प्रविलोकवार्ता तीर्थपरवर्तनपरो जगदोधिनाथ पश्युतं ककुभन्तर्भासमानं तेजोऽधिकाग्रमदं पृथुधर्मचक्रं चित्तं मध्यमिलीनमुत त्वयि स्यात् तद्रूप्रभामयि मनः परमाणुदेशे जानामि नो किमतिसङ्घटिते समेति किं वाम्रबीजगणनेन रसं बुभुक्षु भक्तिश्च सा स्मरशोऽग्निघनोगवर्षा मुक्तिश्च चास्तस्तवनतः स्वयमेति हर्षात् शक्तिश्च तृप्यति तरङ्गुणपूर्णतायां ज्ञाप्तिश्च विन्दति भृशं तव चेतनाभां मृत्योऽपि भूपतिमरदं तु सदा श्रियामि प्रोत्थाय मस्तकमदीव मदेन याति त्रैलोक्यनाथ पदपङ्कजभक्तिभक्तो निश्चिन्तितां यदि ददाति तु विस्मिह किं सत्यं त्वया सुवितरत्र मुनिरहिंसा भार्यन्तरङ्ग्य ममापि समाचरत्ताम् अन्ते प्रभाविति केवलभूतसूतिर्यज्ञार्थेन निवृत्ति बहिर्विभूति ज्ञानस्य वा सुखगुणस्य च कस्यचिच्च पर्यायमात्रकलिकामहमाप्तु कामः अन्तः स्वयि सगुणपर्ये भासमाने पस्म्यादृशा कथमोऽनुभवे सतृष्णः अत्यन्तपूतचरणं तव सर्ववन्द्यं चित्ते निधाय यदहं समुखं विपश्यन् उल्लासयामि मुखदर्पणदर्शनात् सीदामि सामि विकला स्वमुखते वीर सद्द्रव्यसंयं पथे प्रथम प्रयुज्य स्वभावसंयं निधौ तदनुव्यध्यायि नोल्लङ्घयन् क्रमविवृद्धिकं विधिज्ञो मार्तण्डवशरति वै महतां स्वभाव सापेक्षत्वपि निरपेक्षकत्वसि नूनं बद्धोऽपि विमुक्तिरतोऽसि बद्धो स एकोऽपि न तिथिभासि न ते विरोधः स्वात्मानुशासनयुते जनशासनेऽपि दृष्टोऽपि न श्रुतिगतो न कदापि पूर्वं स्पृष्टो मया न महि नमानमहिमं न वेद्यं देवेश भक्तिरसनिर्भरमानसेऽस्मिन् देवेश भक्तिरसनिर्भरभारस्मिन् स्वात्मा प्रत्यक्ष प्रत्युतिरागमतिः परोक्षे अद्यापि ते प्रवचनापमनः पिपिप्सा पीत्वापि तृष्यति विलोके पुनर्दितिक्षा एतन्मनोरथयगस्य यदा हि पूर्ति मुक्त्यङ्गिन रमणतात् सुखं न अद्यापि ते प्रवचनाबुमनः पिपिप्सा पीत्वापि तृष्यति विलोके पुनर्दितिक्षा एतन्मनोरथयुगस्य यदा हि पूर्ति एतन्मनोरथयुगस्य यदा हि पूर्ति साक्षात् विमुक्तिकथा तदालं पुण्यं त्वयुदितपोयं पालनेन भक्त्योरिष्टान् भविनां शिवसाधनं ते पुण्यं निदानसहितं सुरसौख्यकामं पन्थप्रदं नैनहिं समवेति चेनः सम्यक् त्वमेव जिनदेव तवेव भक्तिर्ज्ञानं तदेव चरितं व्यवहारमित्थं तावत् करु मुक्त्यङ्गनारमर्तात्मसुखं न यावत् रूपेण मुह्यसि जनं तममोह इष्टो लोभं विवर्ध्यसि भूरि निशाम्य वाचं तत्रापि सन्ति सुजनां सुजना भवन्तं दोषागुणाय नरुचन्द्रकरे निरदाद्ये तुभ्यं ददामि कथयन् प्रददाति कश्चिन् मौनेन दिस्सति भवान् अतिगुप्तरूपात् सार्वाय वारवीरहीव निहिर्बन्धुर्भव्याय तेन भुवने परमोऽसि धाता दित्सा प्रभो त्वयदि प्रविदातुमस्ति दातव्य एव मम वै मनसि स्थितार्थ दाता समो न मतसमयाचको न काङ्क्षामहं किमपि नो भवतो भवन्तम् एवं चतुर्दशततावपहृत्य योगान् ध्यानात् तूर्यशुभशुक्लवशात् प्रमुक्तः पावापुरपद्मसरोवरस्थो निर्माणमाप्य भुवनस्य शिरः प्रथस्ते नष्टाष्टकर्मरिपुबाधकते नमोऽस्तु स्वर्गापवर्गसुखदायकते नमोऽस्तु विघ्नान्त विश्वैककीर्तिगुणनायकते नमोऽस्तु विघ्नान्तराय विधिवारकते नमोऽस्तु जेतात्वमेव गुणकाङ्क्षितपोधनानां भेदात्वमेव समनसकलेन्द्रियाणां भेदात्वमेव गुणकाङ्क्षितपोधनानां भेदात्वमेव घनकर्ममहीधराणां
जेता त्वमेव समनसकलेन्द्रियाणां नेता त्वमेव गुणकाङ्क्षितपोधनानां भेता त्वमेव घनकर्ममहीधरान् ज्ञाता त्वमेव भगवन् स्वचराचराणां हे वीरसिद्धगतिभूषणवीतकाम तुभ्यं नमोऽन्ते जनतीर्थङ्कर प्रमाणं सर्वज्ञदेव सकलार्थविनाशकाय सर्वज्ञदेव सकलार्थविनाशकाय तुभ्यं नमो नतमुनीन्द्रगणेशिताय ते तीर्थपुण्यजलमज्जन शुद्धभूता भव्यापुरा समभवन् कलिपापपूता नानानियोपनये सप्तविभङ्गभङ्गे तीर्थे निमज्जन् विधे किमुवञ्चितः स्नां बालोऽपि बालकृतिप्रतिभासते यो यौवनेऽपि मदकां भटाभिमर्दि संसारसागरतटस्थितपुण्यभाजां सिद्धिं प्रपितसुरभत्तमहं नमामि लोकोतोऽस्मि जगदेक्षरण्यभूत श्रियान्तमेव भवतारकमुख्यभूत ध्यानापि सुख चिन्तनमतो सुखथा प्रसङ्गे त्वां संसरामि विनमामि च चर्चयामि यः संस्तवनं प्रकृतिभविभावभक्त्या संस्थाप्य चित्तकमले श्रुततर्तिचैतं विघ्नं विहति सफलीभवति श्रीकार्ये ज्ञानं सुखं स लभते वर्धमान भगवान महावीर स्वामी जी की जय।